ਡੀ5 ਚੈਨ ਪੰਜਾਬੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਮੈਂ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਟੋਹਾਣਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚੇ ਵੱਲੋਂ ਮਹਾ ਪੰਚਾਇਤ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਜੋਗਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਗਰਾਹਾ ਉਸ ਮਹਾ ਪੰਚਾਇਤ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਤੇ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਕੀ ਸਵਾਲ ਖੜੇ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਅੰਦੋਲਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਮੋਰਚੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕੋਈ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਖੇਡ ਨਹੀਂ ਆ ਅੰਦੋਲਨ ਮੋਰਚੇ ਲਗਾਣਾ 30 ਸਾਲ ਲੱਗ ਗਏ ਸੀ ਸਾਨੂੰ ਰਣਨੀਤੀ ਬਣਾਉਂਦੇ ਨੂੰ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਮੋਰਚਾ ਲਗਾਇਆ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਮੰਡੀ ਕਰਨ ਜੋ ਕਿ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਕਰਨ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਅਸੀਂ ਉਹਦਾ ਵਿਰੋਧ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਨਵੇਂ ਖੇਤੀ ਨੀਤੀ ਖਰੜਾ ਤਿਆਰ ਕਿਤਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤਿੰਨ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਮੋੜ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਜਿਹਦੀ ਅਸੀਂ ਨਖੇਦੀ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਇਹ ਰੱਦ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਜੇਕਰ ਮੰਡੀ ਕਰਨੀ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਅਸੀਂ ਐਮਐਸਪੀ ਦਾ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਅੱਜ ਦੀ ਮਹਾਪੰਚਾਇਤ ਨੇ ਐਸਟੀਐਮ ਤੱਕ ਦੇ ਨਿਕਾਜ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਹਰਿਆਣਾ ਵਿੱਚ ਤਹਾਣਾ ਵਿੱਚ ਕਰ ਰਹੇ ਹਮਾਰੇ ਲਈ ਸਵਾਲ ਇਹ ਹੈ कि हम खेती की रह रही मांगों के ऊपर लगातार संघर्ष कर रहे हैं से। लेकिन जब हम संघर्ष कर रहे हैं कि दिल्ली के, के में रह रही मांगों को लागू करो और इन मांगों को लेकर कुछ साथी और समूह में लड़ाई लड़ रहे हैं कि दिल्ली मोर्चे की मांगे लागू करो छब्बीस नवंबर को ऑल इंडिया संयुक्त मोर्चा का तो एक बहुत एक बड़ा एक्शन हुआ है इन मांगों को लागू कराने के लिए लेकिन एक करते हुए केंद्र सरकार ने बहुत चलाकी के साथ 25 नवंबर को एक ड्राफ्ट स्टेटमेंट को भेज दिया जिसमें लिखा है कि एपीएमसी एक्ट में सुधार करो इसका मतलब है कोल्ड स्टोर और शहनों नामों को मंडी जांच शो करो मार्केट फीस को कट के एक परसेंट कर दो जन प्रणाली की स्कीम है जिसको मोदी बोल रहा था 2025 तक लागू रहेगी सतारा लाख करोड़ रुपया इसके ऊपर लगता है पैसा लेकिन उसके लिए बोल दिया मजदूरों को हम जनता बंड प्रणाली की जगह पर नगद पैसा देंगे और वही कंटेक्ट बात जब इसका पूरी तरह लेखा जोखा किया तो काले कानूनों के हूं काले कानून वाले वो सेम की ऐसे ही ऐसे लागू हो रहे हैं प्राइवेट मीडिया मीडिया सरकारी को खा जाएगी, ठीक जाएगीट कम डीमा कार्ट कंपनी बढ़िया कंपनिया ने दुनिया के प्रचुर क्षेत्र को तबाह कर दिया जैसे बड़ी संतों ने छोटी संतों को तबाह कर दिया विश्व की नई आर्थिक नीतियां संसार बैंक की पार्सिया और कमांडरी मुद्रा कोष के दबाव के ऊपर भारत सरकार के लिए हुए फैसले किसानों मजदूरों के चल्हे को खत्म कर रहे हैं किसानों मजदूरों को रोटी को खत्म कर रहे हैं बड़ी लड़ाई हमारे सिर पर आ रही है बहुत सारे साथी बोलते हैं कि अभी इंतजाम कागे क्या अभी आप दिल्ली में मोर्चा ऐसा शुरू करेंगे जैसा तीर कानूनों में शुरू किया था ये कोई बच्चों का खेल नहीं है कि हर मोर्चे को आप दिल्ली का रूप दे देंगे दिल्ली के मोर्चे के लिए तीस साल तैयारी के लिए लगे हैं तीस साल की तैयारी के बाद लोगों को जो बातें हमने बोली वो लोगों ने हटाई हमने बोला था जाएगी प्राइवेटों के पास विद्या प्राइवेट के पास जाएगी सेठ से बाय जाएगी प्राइवेट के पास जे जो द्वितीय आरही है उनको करने वाली नई आर्थिक नीतियां जे कॉर्पोरेट के पास चली जाएगी एक सारा पब्लिक सेक्टर के हाथों में चला जाएगा उनके मुनाफे में कटौती होगी और हमारे रोजगार में कटौती होगी इसी तरह उनको पता चला कि हमारी जमीन हमारे दस के बगैर कोई नहीं खो सकता जब हमने दिखाया के छन्ना में, के नदी ग्राम में जगह पर लोगों की जमीन के ऊपर मार्ग से पूछा भी नहीं गया और ज़मीनें चली गई जब हम बोल सके पानी बोतलों में आपको मूल मिलेगा वो भी आप लोगों ने देखा और फिर समझाया कि जैसे जे पब्लिक सेक्टर निजी हाथों में चला गया आपका अनाज का भंडार भी सरकारी कॉर्पोरेट के हाथों में जा रहा है आप क्या रहोगे इसके लिए तब लोग उठे थे भाई उनके समझ में आई कि आरती भी नहीं रहेगी मार्केट कमेटी भी नहीं रहेगी ट्रक जूनियर भी नहीं रहेगा आज छोटा जो धर्म आप प्रचुर क्षेत्र का व्यापार है जे भी नहीं रहेगा ये सारे खत्म हो जाएंगे अनाज के प्रकार कारपोरेट का कब्जा हो जाएगा इसके लिए भी हमें तकरीबन पंजाब के अंदर नौ महीने तक आंदोलन करना पड़ा तब पंजाब के लोग खड़े हुए और हरियाणा में बात लेकर आई हरियाणा खड़ा हुआ दिल्ली आंदोलन को एक दिल में नहीं बढ़ गया दिल्ली आंदोलन की तैयारी के लिए समय लगा है ऐसी बेल बनाने के लिए ऐसी मूवमेंट बढ़ाने के लिए लोगों में जाना पड़ता है अगर ये कानूनों की लड़ाई इस ड्राफ्ट की लड़ाई को भी लड़ना है बाहर लोगों को नहीं समझ भी आ रहा कि ड्राफ्ट क्या है जब आप लेकर जाएंगे लोगों में बात कि बड़ी बात एमएसपी से कहीं बड़ी बात है जब सरकारी मंडी ना रही तो एमएसपी किसकी होगी खरीद गारंटी किसकी होगी अनाज के परबज किसका होगा और जमीने भी अपजाऊ जमीने भी उनके कब्जे में चली जाएंगी इसलिए लड़ाई बड़ी है जहां तक सवाल है दो पंचायतें हो रही है बड़ी आपसी की बात प्रेस वालों को लग रही है एक पंचायत जहां हो रही है एक पंचायत वहां हो रही है दिल्ली में मोर्चे के अंदर पांच स्टेजें लगी हुई थी भाई उस समय क्यों नहीं आपने सवाल किया कि दो स्टेजें पांच स्टेजें लगी हुई है रे पास स्टेज लगकर भी जीत कराए हैं अलग-अलग विचार होते भी जीत कराए हैं अलग विचार होना कोई आपत्ति की बात नहीं है अलग स्टेज लगाना भी कोई आपत्ति बात नहीं है चर्च दे वेक है कि हमारा निशाना स्टेज होना चाहिए हमें युद्धों के प्रसार की बात करने के लिए हम एक दो घोड़ा चाहिए और दुश्मन हमारा कारपोरेट है उस दुश्मन के साथ अब सिर जोड़ के लड़ने का अगर प्रयास करते हैं तो हम जीते साथियों मुझे अफसोस है साथियों कि हमने हमारे चार साथी जो शहीद हुए हैं हमें उनको जाना है उनके परिवारों को मिलने के लिए और दो साथी जख्मी हुए हैं बरनाला में उनका पता सता लेने के लिए हमें बार बार प्रेशर बढ़ रहा है मेरा नवेदन है समझना मैं हम तो ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਕ੍ਰੈਡਰ ਹਿੱਸਾ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਪਲਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਮੈਂ ਬੋਲ ਕੇ ਹਟਦਾ ਅਕਸਰ ਤੁਸੀਂ ਉੱਠ ਜਾਂਦੇ ਹੋ ਵੀ ਸਾਡਾ ਪ੍ਰਧਾਨ ਤਾਂ ਬੋਲ ਗਿਆ ਹੁਣ ਕਾਹਦੇ ਵਾਸਤੇ ਬੈਠਣਾ ਤੁਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾ ਕਰਿਓ ਤੁਸੀਂ ਉੱਠਿਓ ਨਾ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉੱਠ ਗਏ ਨਾ ਮਿੱਤਰੋ ਤਾਂ ਆਉਂਦੀ ਮੀਟਿੰਗ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਛਿੱਤਰ ਬਹਿਣਗੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਫੜਾ ਕਰਦਗੇ ਸੋ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਉਹ ਗ੍ਰਾਹਕ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਸੰਘਰਸ਼ ਤੇਜ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਜੋ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਇਹਨਾਂ ਖੇਤੀ ਨੀਤੀਆਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕਰੇ ਹੁਣ ਵੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਨਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੇਂਦਰ ਇਹਨਾਂ ਫੈਸਲਿਆਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਕਰ ਦਈਆ ਜਾਂ ਨਵੀਂ ਨੀਤੀ ਲੈ ਕੇ ਆਂਦੀਆਂ ਨਾਲ ਸਮਾਂ ਦੱਸੇਗਾ ਨਿਡਰ ਹਾਂ ਨਿਰਪੱਖ ਰਹਾਂਗੇ ਆਜ਼ਾਦ ਹਾਂ ਸੱਚ ਕਹਾਂਗੇ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਸਿਆਸੀ ਹਵਾ ਦੀ ਹੁਕਮਰਾਨਾਂ ਨੂੰ ਹੋਣਗੇ ਸਿੱਧੇ ਸਵਾਲ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਸਿਰਫ ਸੱਚੀ ਖਬਰ ਹਰ ਮਸਲੇ ਤੇ ਰਹੇਗੀ ਤਿੱਖੀ ਨਜ਼ਰ ਦੱਸਾਂਗੇ ਕੌਣ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਕੀ ਦੇਤੇ ਜ਼ਬਰ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਹੱਕ ਦੀ ਕਰਾਂਗੇ ਗੱਲ ਕੈਨੇਡਾ ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਹਰ ਸਿਆਸੀ ਖਬਰ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਉੱਭਰਾਂਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬਣ ਕੇ ਹਰ ਮੁੱਦੇ ਤੇ ਹੋਣਗੇ ਰੋਜ਼ ਚਰਚੇ ਖੋਲਾਂਗੇ ਅੰਦਰੂਨੀ ਰਾਜ਼ ਬਣਾਗੇ ਬੁਲੰਦ ਆਵਾਜ਼ ਖੇੜ ਸਿੱਖਿਆ ਖੇਤੀ ਦੀ ਬਾਤ ਪਾਵਾਂਗੇ ਹਰ ਪਿੰਡ ਹਰ ਸ਼ਹਿਰ ਜਾਵਾਂਗੇ ਗਾਇਕਾਂ ਤੇ ਅਦਾਕਾਰਾਂ ਨਾਲ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਮੁਲਾਕਾਤ ਤੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਮਰਾਂਗੇ ਝਾਤ ਆਪ ਧਰਮ ਰੋਹਰ ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਔਰ ਸਿਹਤ ਕੀ ਹੋਗੀ ਬਾਤ ਅਬ D5 ਚੈਨਲ ਹਿੰਦੀ ਵੀ ਹੋਗਾ ਸਾਥ ਕੀਨੇ ਸਾਡੇ ਕਾਨੂੰਨ ਫਰਜ਼ ਤੇ ਅਧਿਕਾਰ ਕੀ ਕਰਦੀ ਐ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਮੁਸ਼ਕਲ ਦਾ ਹੱਲ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਦੀ ਕਚਹਿਰੀ ਚ ਹੋਵੇਗੀ ਸਿਰਫ ਲੋਕਾਂ ਦੀ ਗੱਲ